और तू क्या बैठने आई है यहाँ? अरे, मतलब मैं चलो, काम करो। जल्दी जल्दी नहीं करो, जल्दी जल्दी करो बाबा। संगवारी एक नंबर बनाए रही भाभी ह। हाँ। मतलब खाए खाए लगा था, मैं पालक भाजी खाऊं, दाल वाला। तो अभी चलत हे फोटो शूट, एकर मन के देख सकथो, यहाँ दे। हाय, हाय, इतना सारा फैन मिल गया, देखो कितना भाभी के। हाँ। अरे, ओए, एती देख तो, देख तो पहली। काय? आगे सगा मन। आगे, 2 घंटा हो भी गे, अउ तोर अभी ब्लॉग चालू होथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के नया वाला ब्लॉग में। संगवारी हो, आज फिर से जात हन हमन दोनों झन घूमे बर। कैसे? आज दोनों झन बर जात हन संगवारी हो। कोनो नहीं जाएगा अकेला, अकेला, आज कोई नहीं जात साथ में। कैसे? हाँ। कैमरा क्वालिटी बने आज संगवारी हो। दाग है काबर की लेंस में। बने दांत तैसे लगथे। बने दिखत तो संगवारी हो, आज हमन जात हन बेरला। ना हो? हाँ। अउ बेरला से कौन कौन हो, अपन नाम के साथ में ना, कमेंट करहू कि कौन कौन कतना झन देखथो बेरला से, अउ हमर जोड़ी ला कौन कौन पसंद करथो, कैसे बेरला से? हाँ। तहन आप मन के घर हमन ना आबो संगवारी हो, दावत में। जब जब बेरला आबो तब तब का? जब जब बुलाहू तब तब ना, एक एक, एक एक करके सब घर आबो खाए बर दावत में। काबर कि हमन खाए पिए बर अगवा रहिथन। उपास रहे तेनो दिन खा देथे, कैसे? हाँ, उपास रहिथे तो दिन खा देथों मैं सारा रात तक। अउ संगवारी हो, आज हमन बेरला कुछ काम से जात हन, एक तो प्रमोशन शूट करे बर, तो वहाँ अउ मिलने वाले हैं हमर संगवारी मन। खैर, वहाँ तो शायद मधु बस रहथे बेरला के आसपास में, बेमेतरा एरिया में, तो मधु से मिलबो अउ मस्त फिर का का शूट करथन अउ कहाँ कहाँ जाबो तेला आप मन ला बताबो, तो आप मन वीडियो में बने रहो, है ना? हाँ। अउ कुछ बोलना चाहत हस? घुमा ले अपन डाल। बोलना तो बहुत कुछ है संगवारी हो, आप मन ला, आप मन बहुत सारा सवाल करे हो। बाबू आहे तेकर बारे में, घर वर के बारे में, मतलब हर चीज के बारे में आप मन हमर मन से सवाल करे हो। तो एकदम व्यस्तता के नाम से ना वीडियो हमन बनात नहीं पात रहे ना, आप मन देखे हो ब्लॉग ज्यादा कंटिन्यू नहीं आत रहिसे। अब इतनी बार सोचत हन कि कंटिन्यू रखबो, कुछ कुछ बनाबो, आप मन ला, आप मन के जो सवाल है ओकर जवाब देबो। बहुत दिन से सोचे रहे बात, लेकिन ना टाइम नहीं निकाल पात रहे ना, टाइम में निकले भी तो कहीं कहीं हो के ना इतनी उतनी भटक जात रहे। तो कोशिश यही रही कि हमर आप मन जो सवाल करे हो ना, ते सवाल के जवाब दे सकन। ओकर ब्लॉग बनी है, ओकर ब्लॉग बनी है अच्छा से अलग वाला। जो अच्छा अच्छा सवाल करे हो ओकर पर भी, जो अच्छा कमेंट करे हो, जो दुआ दे हो, जो बददुआ दे हो, जो गलत कमेंट करे हो, ओकर लिए भी, सबके लिए एक वीडियो बनने वाला है। तो खैर, आज के ब्लॉग में आप मन एंजॉय करो। जय माता रानी। ये दे, यहाँ कौन सा मंदिर है रे? चंडी माता मंदिर। चंडी माता। कौन सा गांव पड़ते हैं? अभी माता रानी के दर्शन करे हन, दूर से ही सही, लेकिन दर्शन करे हन। तो संगवारी हो, आज के वाला ब्लॉग में करो, आप मन एंजॉय करो ना, आप मन के सवाल वाला ब्लॉग तो संगवारी हो बाद में बनाबो। अब ये हरे गांव के बरदी, गाय भैंस की बरदी। गाय भैंस के बरदी। तो बने रहो वीडियो में, मिलथन वहाँ पहुँचे के बाद। संगवारी हो, जैसे कि मैं आप मन ला बताए हूँ कि हमन जात हन आज एक प्रमोशन शूट में। अब हमन कहाँ हन, बेरला में एक बर्तन दुकान के शूट करत हन, देख सकथो। हे रे मधु मन एती शूट करत हे, एती युक्ति हे। अउ तू क्या बैठने आई है यहाँ? अरे, मतलब मैं चलो काम करो। जल्दी जल्दी नहीं करो, जल्दी जल्दी करो बाबा। ऐसा मतलब ते सेठानी बने हस? देख ना ता। तो संगवारी हो, आज हमन आए हैं बेरला शूटिंग में। मतलब हमर बेरला में भाभी बनाए, युक्ति भी आए, वो बेरला घर है वैसे, है ना? तो एती देखो, एती देखो। त कैसे हो? बता। सब बने बने? बने बने। बने बने, संगवारी बने बने भेंट होथे। 2 दिन पहले एक बार भाभी आ गए रहे, तो अब भेंट होइसे, ए 2 दिन बाद फिर भेंट। भाभी मन हमर घर आगे का। बस नहीं बुलाए दीदी मन, दीदी भैया मोला बस नहीं। त हमन पहली बार मिले हन ना तोर से, मिले से नहीं रहने एको बार। हाँ, अब बुलाबो। रायपुर। मोर बर अच्छा वाला चाय बनाओ। अच्छा वाला, हाँ, ठीक है। एकदम अच्छा वाला। त जब भी रायपुर आबे त ते हमन ला बताबे तब तो ना, हमन ला कैसे पता चली कि ते आए हस कि के? दाल पालक के संगवारी एक नंबर बनाए रही भाभी ह। हाँ। मतलब खाए खाए लगा था, मैं पालक भाजी खाऊं, दाल वाला। एकदम मस्त रही। त ना सही में मैं एकदम दिन के बाद दाल बना रही भाभी ना, तो एक नंबर है। वाकई में वैसे मत बना। हाँ, मतलब सीजन के पहली बार मैं बना दाल पारा। तो संगवारी हो, हमन ना सब जन आ गए ना, प्रियंका ना रास्ता भुला गे, तेकर सेती अब्बड़ टाइम। मैं दीदी ला बार-बार लोकेशन पूछा तो भेजत नहीं रही। लोकेशन नहीं भेजे रहे, मोरो गलती है। त एला लाए बर गे रहेन संगवारी हो, हमन एला लेके आहन के भुला गे। संगवारी हो, प्रियंका के ना पछर के सामान निकल गए। काकर, काकर? प्रियंका के। संगवारी बर बिहाव होई ना तो दीदी मन बर लेवा दहेज के सब। हाँ, ये निकल गए। ये तो प्रियंका की शादी होने वाला है, पचहर। पछर के सामान निकाल के रख दिया। प्रियंका बस की शादी हुई, एकर नहीं होय। देख कैसे तोरो घर है वो, हाँ। बुकिंग कर डले हैं दोनों जन बर। बुकिंग करवा संगवारी हो, एला खरीदे बर। त एती बर देखो, हंडा है, हौरा है, पांगा है, ये मतलब सब बर्तन है। त अभी निकाल के रखे हैं। देख, देख, देख। मोर शादी में काय के टिका? हाँ, बता दो अभी। मांगा दे, नहीं। चलो, ते डिमांड कर, चल, जो डिमांड कर, हाँ, चल। दीदी, ते बता, का BMW का। हाँ, ते डिमांड करत हस, तब पूछत का रहस? मोला ना, हाय। का बोले यार, कुछ समझ नहीं आया। ए दे। का चाहिए बता। मतलब ना, ते मोर बिहाव ना दिला दे दीदी। गैस। गैस। बड़े वाला देना है, करते। क्वालिटी। हाँ, क्वालिटी अच्छा है। बड़े वाला ना, हाँ, वो अच्छा है। अच्छा क्वालिटी। क्वालिटी का देखना। भैया, डिमांड। वाह, का हमन अलग-अलग देबो का? या। या। राधा तू दीदी। पानी डब्बा। तब बताओ, तोला ना देख, तोला ना हमन ये देबो। का? टिफिन डब्बा। ढक्कन मोर तरफ से रही अउ डब्बा एकर तरफ से रही। हमने गरीबी देखी है। बना के दो, बना के दो, है ना दीदी? हाँ, हाँ, सही है। और पानी डिब्बा मैं दूंगी, पानी डिब्बा। मोल ले चलो। अतना सामान ला पसंद करे अपन दहेज बर, है नी? कौन कौन काला काला देत हो, एला बता दो। ए दे, दोनों ले ली। ये दे वाला। तो संगवारी हो, हमन आहन बेरला, एक ठो शूट में। जैसे कि आप मन देखे हो। देखे हो वीडियो में शुरू से, और बहन मन मिल गए वहीं बेरला के। हाँ। कौन कौन गांव से रहो तुम? और कहाँ कहाँ से रहो बताओ। ऐसे। तो चलो, कैसे लगिस मिल के हमर मन से? बहुत अच्छा लगिस। अच्छा लगिस ना? एग्जाम रहिस, फिर भी हम लोग आना चाहते थे, फिर भी नहीं आए, सबको सबमिट करके ही आए। चलो ठीक है ना। तो अभी चलत हे फोटो शूट, एकर मन के देख सकते हो यहाँ दे। इतना सारा फैन मिल गया, देखो कितना भाभी के। हाँ, हमरे मन के नहीं, तुरो मन के। एकरो हे, एकरो हे। सबके, सबके मन के, हमन बेरला आन मतलब, तो बेरला में देखो, हमन मन के इतना सारा फैन मिल गया, संगवारी हो, मोर भी, भाभी मन के भी। तो देखो संगवारी हो, भाभी मन के फैन आ गए, देखो। भाभी मन के भी सबके फैन। मोला नहीं जाने, मोला नहीं जाने, संगवारी हो, मोला जानते। जानते, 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 सब जानते। अच्छा, अच्छा, जानते। त चलो संगवारी हो, विदा लेव। कौन कौन जात हे? कैसे लगिस नोनी? अच्छा लगिस, एक नंबर। दिखा तोर चरण कहाँ है? तोर चरण छुआ। ले नहीं लागे, दुरियल खुशी रह। दुरियल खुशी रह। आओ, कहाँ पाँव परबे? चरण छूना तो ज्यादा खुश रहूँ। ऐसे का? ले तो मैं बाहर आता हूँ। हाँ, जल्दी आ, जल्दी आ। त संगवारी हो, पाँव परहूँ किहिसे नोनी मन ह त निकले हम। चलो, कौन कौन पाँव परहू, परो। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। खुश रहो, खुश रहो। हाँ, हाँ, हाँ। शूट वगैरह करहू ना कहीं, तब बताहू। रोज मिले बर जाता है कर रायपुर रोज। हाँ, ते ह तो बहुत आथस। और संगवारी मन बर्थडे डरी दीदी, हाँ, इतना गद्दारी करिस हे। ले अब, ले अब। बोला नहीं देवा, देख ना। रायपुर जाते लेकिन आए नहीं। अब मैं जाता हूँ मिले बर का करना, यहाँ मिले हैं। मैं संगवारी अब्बड़ बार होगे दीदी से मिलत, लेकिन दीदी मोर से मिले नहीं। चलो तो संगवारी हो, चलो बाय बाय, बाय बाय। चलो। तुमन तो बिदा ले डरे रहो का हो, घर जाए बर? हाँ, हमन कहाँ ले हैं? ऐसे का? तो संगवारी हो, अभी हमन आए हन बेरला के वर्मा होटल हे का? हाँ, हाँ। इहाँ नाश्ता करत हन। अउ एती बर अभी समोसा गरम गरम निकलत हे। समोसा खाबो संगवारी हो, इहाँ डोसा खाए बर आ रहे हैं, लेकिन डोसा नहीं मिलत हे आज। आज छुट्टी लेना नहीं बर्गर। डोसा वाला लड़का मन नहीं आहे कहाथे ना दाई? हाँ। हाँ, ठीक, ठीक। उसके बाद जाबो। तो संगवारी हो, हमन ह वहाँ से शूट वूट करके अउ नाश्ता पानी करके पूरा निकल चुके हन। अउ अब जाथन कहाँ? वापस अपन घर रायपुर। अपन डीह डोंगर में, अपन घर रायपुर। अउ बहुत समय हो चुके हे संगवारी हो, रात हो गे हे तो रात तो नहीं बोल सकन, शाम हो गे, छोटे दिन हे ता जल्दी दिन बुड़ गे। अब हो गे रात की देर, पूरा अंधियार हो गे, देख सकत हो रे। ये कौन सा नाला है, हाँ, नहीं जाना। ये? हाँ। ये वाला रे का, हरा वाला? हाँ, वही वाला हरे। दूध नंगा नाला है। का नाला है? दूध नंगा नाला। अउ दे संगवारी हो, तो व्लॉग यहीं समाप्त करथन। हाँ। कि घर पहुँच, घर में अउ बना थोड़ा बहुत। नहीं, खतम कर दे। सगा हाँ, हमर घर आज सगा आने वाला, बने रहो कंटिन्यू, अउ आगे चलेंगे। बने रहो संगवारी हो वीडियो में कंटिन्यू। मिलथन आप मन ला घर पहुँचे के बाद। ज्यादा लंबा तो नहीं होय व्लॉग, तो ओकर से अच्छा ना रहन देथन हमन। हाँ, ठीक है। सगा ही सगा ही, मतलब मिले रहिबो ओमा। तो मिलथन घर पहुँचे के बाद। अरे, ओए, बिजी एती देख तो, बिजी हो। देख तो पहली। काय? आगे सगा मन। आगे, 2 घंटा हो भी गे। हाँ, तो अभी व्लॉग चालू होथे। ता। संगवारी हो, यशु मन आ हे, रे हो, नोनी आ हे, ये दे भाई मन दोनों झन आ हे। जोहार, जोहार। छट्ठी के नेवता दे बर आए संगवारी हो, ये देखो। अउ हमर यूट्यूबर भाई मन ला, इन्फ्लुएंसर भाई मन ला तको इनविटेशन हे ना। जरूर, जरूर। हमर यहाँ 8 दिसंबर के हमर यहाँ नोनी के प्रोग्राम रखे हन। अभी मई में वहाँ होइस हवे, त अन्नप्राशन के कार्यक्रम हरे। साथे साथ? साथे साथ हरे यशु के बर्थडे। एकर बर्थडे संगवारी हो यशु के, है ना? तो बर्थडे गर्ल तो नहीं, बर्थडे लेडीज हे। हाँ। त आना है सबो इन्फ्लुएंसर भाई बहिनी मन ला, बिल्कुल स्वागत है। मैं हा कार्ड घलो आप मन तक पहुँचा दूँ, तो जरूर आओ साथ के साथ। हाँ संगवारी हो, जितना जितना से हमर मन के कांटेक्ट हे, वो भाई मन जेन जेन ला बुलाना चाहत हे, तेन मन ला बिल्कुल हमन हा कार्ड भी भेज देबो, कॉल भी कर लेबो एक बार, तो आप मन जरूर आहू, है ना? यही वीडियो के माध्यम से आप मन ले इनविटेशन भी मिल जही, है नहीं? अब एती हमर मुक्कू ह टमाटर खाए बर जावत, देखो हमन तो जाबो चे सुब्बा ले, आप मन भी आओ। सुब्बा ले जाबे? सुब्बा ले तोला कौन बुलाई सुब्बा से? सुब्बा ले। ते सुब्बा ले, मैं एक दिन पहले जाऊँ। मैं एक दिन पहले जाऊँ। दे देना वो टमाटर, वो नानचुन बेचारा देखत हे उम्मीद से। दे दे, दे दे। धर के भाग गया। तोर हाथ जब तक चलत रही ना, तब तक नहीं आयो। डर के मारे। हाँ। अरे, धरियो भागी। पकड़, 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 चोर, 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 चोर। कहीं भागथे, अंदर घुसथे, पकड़, पकड़ बोलबे ना, तुरंत अंदर। त चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन यही खतम। मिलथन एक ठन नया ब्लॉग में, जब तक के लिए जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। ओए। जय छत्तीसगढ़।